दस्सो, तुं'दे कन्नै केह् होआ अज्ज? मारेआ। कु'न्नै मारेआ? घरै आह्ले। हां जी? घरै आह्ले। की मारेआ? केह् गल्लबात होई पूरी? में छड़ा आखेआ, में घर निं औना, तुसें लगे आखना, तूं मेरी कोई ठेकेदारनी थोह्ड़ी लगदी, मेरे पिच्छें पौने दी कोई जरूरत निं। में आखेआ, रुट्टी खाओ घर आनियै, बस इन्नी गल्ल गलांदे। घर आए, बोले निं, मम्मी ओह्दे घरा फुल्का लेइयै खाद्धा, में रुट्टी बनाई दी नेईं खाद्धी। बस में इन्नी गल्ल बोली, धमड़ियां चपलियै दित्ती, सोटियै दित्ती, मारेआ बड़े, बस इन्ने मारी मारी। फ्ही में मम्मी होरें गी फोन कीता, मी आह्नी लेई जाओ बस। उ'नें कल्ले मारेआ, उं'दे कन्नै होर बी हा कोई मारने आह्ला? मम्मी बी इसे घर, मम्मी आई बाह्रा, मेरी दरानी ऐ दी, उ'नें मी छुड़काया बी, तां बी मारदे रेह्। फ्ही मी अंदर डक्केआ उ'नें, बाह्र निं निकलना देना, कि लोकें गी तमाशे नेईं दस्सने। लोक ते तमाशे साढ़े होर बी जागत न, तूं साढ़ा पूरा खानदान तबाह् करी। उस बेल्लै निं लब्भेआ जिस बेल्लै जबरदस्ती मी माऊ बब्बै कशा, सारे परिवार कशा छुड़काइयै लेता। उस बेल्लै निं ओह् भेड़ी लब्भी, अज्ज बड़ी भेड़ी लब्भे निं ऐ। उस बेल्लै निं लब्भे मेरे, में ओह् कंजरी आं, बेअकली आं, चाहे जनेही बी ऐ। तुं'दा केह् नांऽ ऐ? मेरा नांऽ प्रमला। तुं'दे घरै आह्ले केह् नांऽ ऐ? सुरेंद्र कुमार। तुसें कुत्थै कुत्थै लग्गी दी? लत्तै गी लग्गी, लत्त हल्लदी निं, पिच्छें लग्गी दी, सिरै लग्गी दी, बाहीं लग्गी दी। एह् हून जदूं ब्याह् होएआ, जदूं बंधे जेह्ड़े न पाए, ओह् इ'नें कड्ढियै बेची ओड़े कुसै जां कुसै चोरियै पाए दे। एह् हून दोबारा भ्राऊ नुहाड़े दा ब्याह् होएआ ते में बंधे पाए जेह्ड़े, ओह् बी अज्ज उ'नें लड़ाइयै कड्ढियै लेई ओड़े। एह् लड़ाई की, तुं'दी कुड़ी की मारेआ? भाई, फ्ही पीती दी होंदी 24 घैंटे उसने। अरनास सवेरे दा फिर कपड़े फ्री थ्होई जंदे। छड़ी देश च बनाई दी, में पीएचई मलाजम आं। ते कम्म नेईं करदा डिग्गी बी बिल्कुल बी। छड़ी खानी पीनी ठीक ठाक। एह् जेह्ड़ी ऐ लड़ाई होई, मार कुटाई होई, अज्ज किन्ने बजे नी होई? कोई 12-1 बजे दी गल्ल ऐ। अच्छा, तुसें कुसलै पता चलेआ? कोई दूए घरै आह्ले फोन कीता मी ते फ्ही अस गे आं दौड़ियै। जित्थै फ्ही बी अस गे आं दौड़ियै, गाली कड्ढा दा। जित्थै तुसें अपनी कुड़ी ब्याही दित्ती दी ऐ ते उस कोला ते तुं'दे घर दा किन्ना टैम दा रस्ता ऐ? कोई 10-15 मिंट लगदे। अच्छा। हां। ते तुस हून गौरमैंट कोल केह् चांह्दे होगे? भी इंसाफ होना चाहिदा कि नमस्ते, में आशा वर्कर शीलो बोलनी आं, कुड़ियें दी बुआ। महाराज, जिस बेल्लै दित्ती, उस बेल्लै रिश्ता जिसलै इ'नें जबरदस्ती साढ़े घरा रिश्ता बी लैता, में इनकार होई आं कि में रिश्ता नेईं करना। अज्ज एह् हालात ऐ, मेरा भ्राऽ इक गरीब ऐ बेचारा, इसने केह् करना? कच्छे दी गल्ल ऐ, रोजाना गाली गलोच, माऊ भैनू बिच्च नेईं लोड़दी, असेंगी सूरत करनी, लत्त बांह् भन्नने दी जरूरत कक्ख निं थी। मी हून पता लग्गेआ, मी फोन कीता इ'नें कि इ'यां इ'यां कुड़ी मारी दी, ते मेरा नांऽ साईं हॉस्पिटल, ते मी पता चलेआ कि ऐसी घटना होई दी। लेकिन आम दुनिया दी धियें भैनें कन्नै एह् किश होंदा, जां साढ़े कन्नै गै ऐसा लग्गेआ होना। होर पंचायत अंदर ते बिच्च महाराज एह् हादसा होएआ, नांऽ मुड़े दा केह् नांऽ इसदा होए? सलिंदर। सलिंदर। लेकिन असें एह् गल्ल नेईं सोची दी कि अस रिश्तेदारी च एह् कम्म करगे, लेकिन उ'नें एह् निं सोचेआ, चलो खराब गै दी ते मां प्यो गी सद्दना, उ'नें ब्हाले करनी, लेकिन इसी लत्त मारनी नेईं थी। अस उसदी सूरत नेईं, जिसलै रिश्ता लग्गेआ होना, में बार बार उ'नें मना कीता कि साढ़ा रिश्ता निं बनदा, में कुड़ी नेईं देनी, लेकिन उ'नें जबरदस्ती साढ़े नै रिश्ता कीता। अज्ज ओह् जबरदस्ती अस ज्वाल असेंगी एह् बने दा। इसदी तहकीकात कीती जाए। साढ़ा आल इंडिया और खबर दी बी मतलब इ'यै होंदा कि हर बंदा धिये भैने आह्ला ऐ। क्या साढ़ा फैसला कीता? एह् कुड़ियै गी एह्दी लग्गी जनाब, हून इत्थुआं रेफर करियै रियासी ले चले आं। लत्त ओह्दी आखदे डाक्टर, हून दिखदे डाक्टर खबरै त्रुट्टी दी जां ठीक ऐ, बांह् बी लग्गी दी इक। नक्के जाते बी दुद्ध आवा करदा ऐ। कल घाटा बाद्धा होई जाए, मरी हरी जाए, में फसी जन्ना, में कराना पेई डाक्टरी।